का रउआ के पता बा कि भारत में भी एगो ऐसन जगह बा जहाँ पर इंसान 1 लाख साल पहले रहत रहे। वहाँ पे उतारल गईल चित्र, वहाँ के कला मानव सभ्यता के पहली सभ्यता देखावेला कि पहली सभ्यता जब मानव सभ्यता भइल उ दर्शावेला। त आई हम रउआ के ले चलतानी भीमबेटका जौन की मध्य प्रदेश के रायसेन जिला में स्थित बा। जौन की लगभग 45 किलोमीटर भोपाल से दूर बा। भोपाल जौन राजधानी मध्य प्रदेश के ओकरा से 45 किलोमीटर दूर बा। विंध्याचल पर्वत श्रृंखला के घने जंगल में ही बसल बा। सबसे पहले बात करते हैं कि भीमबेटका के नाम भीमबेटका पड़ल कैसे। तो देखिए, भीमबेटका के नाम मानल जाला कि महाभारत के समय में जब पांडव के वनवास मिलल रहे तो भीम जी यहाँ आके बैठल करत रहे। यही से एकर नाम भीम बैठक बनल, काहे कि भीम जी यहाँ आके बैठल कर रहे जब वनवास मिलल रहे महाभारत में पांडव लोग के। तो भीम जी यहाँ आके बैठल करत रहनी, तो यही से एकर नाम भीम बैठक बनल और आगे चल के एकर नाम भीमबेटका के नाम से जानल गई। कथा के अनुसार ये मानल जाला, एकर कोनो प्रमाण नइखे कि सच में भीम जी बैठत रहलन कि ना बैठत रहलन। एकर कोनो प्रमाण नइखे। भीमबेटका के खोज 1957 में भई रहे, जेके डॉक्टर वीएस जी खोज कैले रहनी। यहाँ के मिलल पाषाण काल से लेकर मध्य काल तक मानव जीवन के मौजूद बा। यहाँ पर जो कला मिलल, यहाँ पर जो दीवार पे बनावल गए चित्र, उसके हिसाब से मानव जीवन के प्रसार काल से लेके और मध्य काल तक जीवन जिए के सबूत मिल रहे। यहाँ पर आपके 700 से अधिक गुफा मिल जाए, जेमन अलग अलग चित्र बनावल गइल बा, जैसे शिकार करते हुए, नाचत हुए, हिरण, भैंस, बाघ आदि के चित्र बनावल गइल बा। जैसे ये दर्शावत ला कि यहाँ बहुत पुरानी सभ्यता रहेला। जे के रंग के यूज कइल गइल बा वो प्राचीन के रंग ह, जे के आज कल में यूज ना कइल सक। वो समय जो यूज कइल जात रहे पाषाण युग में, वो टाइप के कलर यूज कइल बा। भीमबेटका के इतिहास के महत्व के कारण एकरा के विश्व धरोहर स्थल भी घोषित कियल गेल। ये स्थान विश्व धरोहर के नाम से भी माना जाला, से जानल जाला। भीमबेटका के इतिहास धरोहर के रूप से भी माना जाला कि वो काहे कि ये बहुत पुरान स्थान है जहाँ मानव सभ्यता के रहला के सबूत मिलेला। भीमबेटका सिर्फ गुफा ही ना, बल्कि एक मानव सभ्यता के शुरुआती जीवन की किताब बा। आप यहाँ पर आवत हैं तो बस ये को गुफा ही ना देखम, यहाँ पर मानव सभ्यता के जिए के जो शुरुआती स्टार्टिंग रहे पूर्वा के सब देखे के मिली कि कैसे पत्थर के काट के लोग यहाँ पर अपन जीवन रहते, अपना रहे के खातिर, जानवर से बचे खातिर कैसे गुफाओं में अपन जगह बनावत रहे, गुफा बनावत रहे खातिर, जानवर से बचे खातिर, अपना के रहे खातिर कैसे गुफा बनावत रहे पत्थर पहाड़ के काट के। तो इस सारा सभ्यता आपके देखे के मिली। वीडियो के लास्ट तक जरूर देखिए। अगर आप यहाँ आवल चाहतनी तो वीडियो को लास्ट तक जरूर देखिए। और हम आपसे कुछ बात शेयर करते नहीं, जरूर सुन ली, ताकि आप आवतनी तो आपके बाद में दिक्कत ना आए। यहाँ आवे खातिर आपके भोपाल से बस या अपन पर्सनल गाड़ी से आ सके नहीं है, कोनो दूसरा साधन नहीं के, ट्रेन के सुविधा नहीं के। यहाँ पर आपके बस से आओ के पड़ी, बस से आप यहाँ आ सके नहीं, या अपन गाड़ी बा वहाँ से रुआ आ सके नहीं। भोपाल से 45 किलोमीटर दूर बा। यहाँ आप जब आवतनी तो आपके गाड़ी से ही अंदर जाए के पड़ी। जोन एरिया बा भीमबेटका के, जहाँ एरिया बा, जहाँ गेट बा, वहाँ से अंदर जाए खातिर आपके खुद के साधन होके के चाहिए। या तो आपके पास बाइक होके के चाहिए, या तो आपके पास कार होके के चाहिए, यानी खुद के साधन होके के चाहिए। आप पैदल ना जा सके। तो मान लिया अगर आपके पास साधन है, क्या फिर भी रउआ घूमे खातिर आवतनी, तो आप आई एकदम आराम से आई, कोनो दिक्कत नहीं के। अगर आप बस से आवते हैं तो डायरेक्ट बस से आई, अगर बस से नहीं के आवत तो अपन साधन से आवते हैं तो और अच्छा बात बा। बस से आवते हैं तो आप भीमबेटका बस वाला के बताएं, बस वाला रउआ लोग के उतार दी वहाँ से। वहाँ से आपको मात्र 5 मिनट पैदल चलम तो एंट्री गेट आ जी, जहाँ पर आपके अंदर जाए के रास्ता मिल जी। जौन भीमबेटका जाए खातिर पहला गेट पड़ेला, वहां से लेकर और गेट तक, मेन गेट तक जाए खातिर लगभग 2 से 3 किलोमीटर की दूरी पड़ला। और वो दूरी एकदम सुनसान बा, जंगल बा, तो वहां पर आप पैदल ना जा सकी ना, तो आपके गाड़ी हायर करे पड़ी। ये गाड़ी के 50 रुपये से लेकर 100 रुपये लागी। आप चाहे जितना बात करके कम करा सकेला, 50 रुपया में हो जाला। वहाँ अंदर जाए खातिर आपके पर्सनल टिकट ना लगेला कि एक आदमी बा तो ओकर 10 रुपये टिकट लागी या 20 टिकट लागी। आपके गाड़ी के टिकट कटवा पड़ी, जितना गाड़ी बा ओकर हिसाब से एगो टिकट ली। भले वो गाड़ी में 10 लोग जाता है या 1 लोग जाता, गाड़ी के हिसाब से आपके टिकट मिले। तो आपके गाड़ी के हिसाब से टिकट ले ले पड़ी। अगर बाइक लेते हैं तो 50-60 रुपया पड़ी। अगर आप
कार से जाते हैं तो 100 से 150 रुपया पड़ी, वो डिपेंड करता है आपके कार पे। तो ओकरे हिसाब से आपके जाए पड़ी। अंदर जाई घूमी, बहुत ही अच्छा बा, जहाँ पर आपके मानव सभ्यता के बारे में जाने के सीखे के मिले। अगर आप भोपाल में बानी तो एक बार जरूर यहाँ पर आइए, आप देखिए बहुत ही अच्छा लगी, आपके बहुत कुछ सीखे के मिले। वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइए। चैनल को सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। देखिए ये हमारा पहला वीडियो और हम कोशिश करम के भोजपुरी में और वह सबके अच्छा से अच्छा वीडियो बना के लाई, ट्रेवलिंग वीडियो बनाई। तो आप भी हमके सपोर्ट करी कि हम लोग खातिर अच्छा से अच्छा वीडियो बना के दी और आपके उम्मीद पर खरा उतरे। तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। अगर वीडियो अच्छा लगे चाहे ना लगे फिर भी चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली, ताकि कि हम कोशिश करता नहीं कि भोजपुरी में रोवा लोग खातिर ट्रेवलिंग वीडियो बनाई और आगे भी हमारे वीडियो बहुत बढ़िया बढ़िया ही हम कोशिश करम के बढ़िया बढ़िया वीडियो लाई। तो चैनल के सब्सक्राइब करके और हमें सपोर्ट जरूर करें। चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन जरूर दबा दें। फिर मिले जी कोनो अगला वीडियो में, तब तक के लिए जय भोजपुरी। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.